इन्नन्ता सबद पाठ नू और होन उर्मी अयंग बंग सन्नी कोहाँ इन्नेन स्वागत नन्दन। धर्मेस गही बड़ी दया और चोन्हा तुले नाम इन्ना और होन धर्मेस हेद्दे बरआ ओंगदत और आसी कत्थन नाम सिखरआ गे बरआ ओंगदत। इन्नन्ता कत्थन सिखरना ती मुन्द की नाम इन्ना बरा धर्मेस गुसन बड़ी नम्रतापूर्वक नाम आस गुसन बिनती ननोत। मेरख़न रऊ सवंग उइयो धर्मे बाबा होय, एम और होन निंग्है छमे बरदम, और निंग्है छमे बरते हुए एम अपन अपन पाप अबुन मान होदम, एम्है ओर्मर ही पापन नीन छमा नना। इन्नन्ता निंग्है कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम अख़आ ओंगोम, निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम, और निंग्है संगे एकते हुए आ मल मुंजुरना राजिन नू एम अंड़सा ओंगोम। इन्नन्ता ओर्मर गे एन बिनती नन्दन, ओर्मर गे संगे नीन मना, नेता दुखे नू रअनर, आर संगे नीन मना, ने तकलीफ नू रअनर, आर संगे मना, और आरिन नीन छुटकारा चिआ। इन्ना एम और होन निंग्है हेद्दे बरते हुए, निंग्है ख़ेक्खन सोपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेरख़ राजी नू गनना चिआ। आमीन। ई त्रिमास नू जे है, ई 2022 की दूसरा त्रिमास नू जे कि उत्पत्ति, ई शुरुआत की बारे नाम सिखरआदत। पिछले सप्ताह जो नाम सिखरकचकत का नेतहर खन्ती मेरख़ान और ख़ेख़लान कमचास आ बारे ता कत्थन नाम सिखरकचकत, जे कि धर्मेस एका बेरी ख़ेख़लान और मेरख़ान कमचस और आद जो है जमा चीज बढ़िया रई बअर किरी हर रोज जो है धर्मेस बाचस। और नाम के पिछले सप्ताह सिखरकचकत जे कि सातवाँ उल्ला धर्मेस विश्राम नंजस और अदिन आशीष चिच्चस, पवित्र कमचस। और इस तरह से जो है नाम पिछले सप्ताह जो है नाम पढ़चकचकत। और इन्नन्ता पाठ नू नाम कालोत, इन्नन्ता पाठ जे कि रई दूसरा पाठ। और इन्नन्ता पाठ ही शीर्षक जो चिच्चका रई खतरना। और इन्नन्ता याद उइना, ख्याल उइना गे जे पदस्थल रई, आद उत्पत्ति की किताब 3 अध्याय अदकी 15 पद नू नाम पढ़दत। अगर बाइबल नू नाम ई पदस्थल अबुन इन्ना पढ़ार के एरोत, ई पदस्थल नू ई जे कि लिखचका रई, और एन निंग्है और ई स्त्री गही बीच नू और निंग्है वंश और अदगही वंश गही बीच नू बैरी उत्पन्न ननोन और आस निंग्है कुक्कन कुचलओस चिओस और नीन आसी एड़ी बुन पारमय, एन्ने बअर किरी जो है इसन बाचका रई। जे कि ये अगर नाम पढ़ओत तो जो है ये पहला सुसमाचार हिके। इया नाम एरदत का जो है निंग्है और स्त्री जे कि गे बीच नू बैरी उत्पन्न ननोन बअदस, और निंग्है वंश और अदगी वंश के बीच नू बैरी उत्पन्न ननोन एन्ने बअर किरी नाम एरदत। और जे कि आस स्त्री गही वंश ती जे बरओस आस निंग्है कुक्कन जो कि गेंजओ चिओस और नीन आसी एड़ी बुन पारमय एन्ने बअर किरी जो कि इसन जके बाचका रई। ई कत्थन नाम आगे सिखरओत जो है, आदम हवास के जो है धर्मेस बहुत उपहार चिच्चकाचस। और उपहार गे जो है संगे संगे धर्मेस आरिन अन्ती चिता बाचका रहचस कि ई बटकी ता हरेक फार अबुन नीम मोख़के, लेकिन ओन्टे बटकी नू जे मझी नू रई भला बुरा गे ज्ञान गे फल, अदिन अन्ती नीम अमके मोख़ा बअर किरी जो है धर्मेस इसन ओन्टे आज्ञा चिचका रहचस, ओन्टे पेसका रहचस। उत्पत्ति किताब 2 अध्याय अदी 16 और 17 नू नाम पढ़ा ओंगदत, जेके अइय्या नाम ख़क्खदत, नीम कभी अमके मोख़ा एन्ने बअर किरी धर्मेस जो है आरिन बाचका रहचस। धर्मेस पहला अयंग और बंगारिन बात एन्ने पेसका रहचस का जो है अबड़ार पाप अबुन बल्लोर, धर्मेस जो है चाहा लियस कि जो है अबड़ार सिर्फ भले अच्छा गे बारे अख़ोर, लेकिन बुराई गे बारे अबड़ार गे अख़आ गे आज्ञा मा चिचका रहचस, अबड़ार बल्लोर एन्ने बअर किरी जो है धर्मेस पेस नंजका रहचस। लेकिन नाम एरदत का जो है आदम और हवा जो कि पाप नन्नर, जे कि नाम आगे कालर किरी सिखोत। इदिन नका उत्पत्ति की 3 की 19 नू नाम पढ़दत का जो है आदम और हवा जो कि है धर्मेस की विरोध नू पाप नन्नर। और इस तरह से जो है नाम एरदत का जो है एन्ने पाप नन्नर। और उत्पत्ति की 2 की 17 नू जे कि और ओन्टे मन्नो रहचा, अदन बारी नू विशेष दो मन्नो रहचा, भला बुरा ज्ञान गही मन्नो और ओन्टे जो है जीवन गही मन्नो रहचा। और आ जीवन मन्नो जो है जब अब आदम और हवा पाप नन्नर तो दो धर्मेस जो है आ मन्नो ता फार अबुन मोख़ना ती आरिन मोख़ा गे मा चिदस और आर मोख़र किरी अन्ती पापी मनर किरी सदा उल्ला अबड़ारिन उज्जा गे धर्मेस मा चाहदस, उज्जा गे मा चिअर खातिर आ मन्नोन अन्ती धर्मेस मेर्ख़ा दूतरिन तैदस और आ मन्नोन जो है बछाबअदस, आ मन्नोन आ फार अबुन मोख़ना ती जो है आर हेद्दे काना ती आरिन रक्षा नन्दस और तलवार एरदस का जो है और आदम और हवा जो है इदी खातिर पाप के करने अन्ती अदन बारी ती धर्मेस आरिन ओथरदा चिदस और धर्मेस जो है आदम और हवा बुन जो है ओन्टे आशा गही प्रतिज्ञा चिते हुए जो है आरिन अन्ती आ बटकी ती प्रतिज्ञा नन्दस और आ आशा, आ प्रतिज्ञा जो कि उत्पत्ति की किताब 3 गही 15 नू नाम पढ़चकत, जे कि ख़ायल उइना गही कत्था नू नाम इन्ना पढ़चकत। और ये जो कि उत्पत्ति की 3 गही 15 जो है ये पहला धर्मेस की वादा हिके, पहला जो है कि सुसमाचार हिके, जे कि धर्मेस आलारिन बछाबआ गे खातिर जो है पहला वादा नन्दस, पहले संदेश चिदस। इतवार उल्ला ता पाठ नू नाम जब बरदत तो जो है नेर्रे गही ती जो है शुरुआत नन्ता रई। उत्पत्ति किताब 3 गही 1 नू नाम पढ़ा ओंगदत नेर्रे गही बारे जो है ई पदस्थल जो है इया ती जो शुरू मनी। और दूसरा कोरिन्थी 11 गही 3 नू भी जो कि पौलुस प्रेरित से बअदस का जो है नेर्रे ती अमके ठग, नेर्रे जो है ठगने वाला हिके, एन्ने बअर की एन एल्चदन जे नेर्रे निमन ठगो एन्ने बअर की रई। प्रकाशित वाक्य 12 गही 7 गही 9 नू भी नाम पढ़ा ओंगदत जे कि बड़ा अजगर बअर की रई मेर्ख़ा ती जो है ख़ेख़ेल नू धर्मेस जो है टिड्डस, आद जो है मेर्ख़ा नू जो है धर्मेस संगे लड़ाई नंजा, मिखाएल संगे जो है आद लड़ाई नंजा, लेकिन जो है आद जितआ पोल्ला, आद हारचा, अदिन जो है इस पृथ्वी नू जो है अदिन जो है धर्मेस जो है टिड्डस। इस तरह से जो है उत्पत्ति की किताब 3 गही 1 नू नाम पढ़दत का जो है साँप गही ती सब से जो है शुरू मनी। नेर्रे जे कि मा चाही का जो है हवा हेद्दे जो है अदी जो है योजना रई, अदिन जो है हवा अख़आ ओंगो एन्ने बअर की रई। इदी गे अन्ती शैतान अपन अबुन छिपाबअर गे, अपन अबुन नुड़आ गे प्रयास नंजा और आद ने रहचा अदिन अन्ती आद छुपाबई, नुड़ई और जो है, हव्वा गही सामने अन्ती नेर्र गही रूप नू जो है आद प्रगट मनी और जो है अदिन जो है अब अदिन चुनई और शैतान जे कि हव्वा बुन ठकआ गे साँप गही, साँप नेर्रे जो है एक सही जानवर रहचा। आ समय नू जो है नेर्रे ई दुनिया ता एक चतुर जानवर रहचा और आ समय नू जो है ये बहुत सुंदर जानवर रहचा। जब आद उड़ियारआ लगिया तो जो है अदगी डायना जब फैलारआ लगिया तो जो है एकदम खांटी सोना लेखा एथरआ लगिया। इस तरह से जो है ये नेर्रे जो है आ समय नू शैतान गे जो है बड़ी अच्छा विकल्प रहचा, अच्छा जानवर रहचा जे कि अदिन हव्वा बुन ठगआ गे। इस तरह से जो है नेर्रे आ समय नू उड़ियारआ लगिया। और नेर्रे अन्ती धर्मेस संगे ओन्टे मित्रता गही भाव एदआ लगिया। और जो है, इस तरह से जो है जे कि नेर्रे जो है धर्मेस गही दुश्मन रहचा और जो है, नेर्रे अन्ती जो है, धर्मेस गही वचन ती शुरुआत ननी और धर्मेस गही वचन ती जो है, एन्ने ईद का आद भी जो है धर्मेस गही आज्ञा बुन समर्थन ननी एन्ने बअर करी और जो है नेर्रे जो कि एन्ने ईद का, शैतान एन्ने ईद का जे आद भी जो है धर्मेस गही कत्थन बआ गे आद भी तो जो है, पसंद ननी एन्ने जो है आद दिखावा नना गे कोशिश ननी। और शैतान जो है, धर्मेस गही वचन अबुन अच्छी तरह से अख़ई जो कि मत्ती 4 गही 6 नू नाम पढ़आ ओंगदत। और जो है नेर्रे जो है अपन अबुन एदआ गे कोशिश ननी। और शुरू नू जो है आद धर्मेस गही दुश्मन बअर करी अपने अबुन एदआ गे कोशिश मा ननी। एन्ने ईद का जो है धर्मेस गही आज्ञा बुन मानई। लेकिन जो है नेर्रे जो है धर्मेसिन कभी आद मा मानई, इस तरह से नाम एरदा ओंगदत। और शुरू ती जो है, शैतान यानी कि नेर्रे जो है कि बहुत ही धूर्त रई। और इस तरह से जो है हव्वा बुन ठकआ गे किस तरह से कोशिश ननी और जो है नेर्रे गही बारे नाम एरदत। और सोमवार उल्टा पाठ नू नाम एरदत जो ते विशेष जो कि फल गही बारे जो कि उत्पत्ति 2:16-17 नू नाम पढ़आ ओंगदत। आद जो है भला बुरा गही फल रहचा, आद जो है नेर्रे जो कि असन बरअर करी आ स्त्री संगे जो है आद कत्था ननी और धर्मेस गही वचन गही एका होअर करी किस तरह से आस ती जो है कत्था कमई। और आद जो है एदआ गे कोशिश ननी का जो है ई फल नू एन्दरा रई। और नाम एरदत का जो है शुरू नू गा नेर्रे, जे कि शैतान नेर्रे नू समाबअर करी बड़ी धीरे से कत्था कमई, इल्चका की कत्था कमई, और एन्ने सवाल ननी का जो है बड़ी अच्छा तरीका से सवाल ननी, और जो है अदिन बहकई और अदिन ठकई, और जो है एकासे हव्वा जे कि असन आस संगे कत्था कमई, और जो है धर्मेस गही बारे ती कत्था कमई, जे कि नेर्रे नू शैतान मनर करी, एन्देर धर्मेस ई जमा फारा बुन मोख़ा गे बाचकादस। एन्ने बअर करी आ धीरे धीरे, लेकिन धीरे धीरे जब कत्था कमई तो जो है तो हव्वा जो कि आद बहकाव नू बरई, और जब बहकाव नू बरई काली तो जो है शैतान यानी कि नेर्रे जो कि बिना हिचकिचाहट के संगे जो है, आद धर्मेस की कत्था झूठ हिके बअर करी बई। और शैतान जो कि असन नाम एरदत जे कि दो झूठ बाचा। पहला झूठ जो है, नाम एरा ओंगदत कि जो है खेअना की बारे इदिन नीम मा खेओर बअर करी बई, या दूसरा झूठ जो है, बुराई की बारे धर्मेस जे कि बाचका चास का ई फारबुन मोख़ोर होले नीम निश्चय खेओर कालोर, लेकिन शैतान जो बई का निश्चय नीम मा खेओर एन्ने बअर की रई। शैतान जो कि अदिन ठगई और जो है और हवा अन्ती शैतान की कत्था नू विश्वास नना लग्गी, और जब विश्वास नना लग्गी तो जे अदी जे कि झूठ पुन विश्वास ननी तो जो है अदी जो है चाल चलन जो है बदलार इकाली, और आद जो है धीरे धीरे शैतान की कत्था नू विश्वास नन्ते हुए बई का जो है ई फार गा अच्छा रई एन्ने बअर की रई, जबकि धर्मेस जो है कि दुनिया पुन कमचस आ बारी अच्छा रई एन्ने बअर की रई बाचका चास। इस तरह से जो है जे कि ये पहला झूठ जो है ना बाइबल की समय नू एरदत का मिस्र और यूनानी धार्मिक अगुवर अन्ती ई झूठ अबुन स्वीकार नन्नर और आ नेतर अन्ती ई झूठ अबुन स्वीकार नन्नर का जे आलर जब खेअनर तो जो है आर गही आत्मा मा खेई एन्ने बअर की रई, आत्मा अमार नू जो है अबड़र आगे बढ़नर और इन्ना जो है बहुत सारे कलीसिया, बहुत सारे मसीही आलर भी जो है इन्ना अदिन विश्वास नन्नर। ई जो पहला झूठ अबुन जो है इन्ना दुनिया नू भी सिखाबातर लगी। लेकिन जो है आगे नाम एरदत मंगलवार आलता पाठ नू जो है धर्मेस ती नुखरना नाम एरदत का जो है आदम और हवा जब पाप नंजर तो जो है अबड़र गेच्छा धर्मेस ती नुखरआ लगनर। जब एका बारी धर्मेस आर हेद्दे बरदस तो जो है अबड़र नुखरनर और नुखरअर की रई अन्ती अबड़र गे ओन्टे कोट रहचा, जो कि ज्योति गे वस्तर जो ओन्टे रहचा, आद अन्ती जब पाप नंजर आर जो है, आद जो है हटरा केरा, आद अन्ती इत्या केरा, और जो है अबड़र अपने अबुन नंगा महसूस ननर, और नंगा महसूस ननर की रई अन्ती अपन अबुन छिपाबअर की रई जो है, अंजीर गही अतख़ा गिन जो है लंगोट कमअर की रई अबड़र अपन नंगापन अबुन छिपाबआ गे कोशिश ननर। धर्मेस इदिन अख़ते हुए भी आरिन आदमसिन बअदस का नीन एसन रअदय, एन्देर धर्मेस बल्ला लगियस? एन्ने मला का धर्मेस बल्ला लियस, धर्मेस अख़ा लियस, लेकिन धर्मेस चाहा लियस का जो है अपन पाप अबुन स्वीकार ननर की रई अन्ती धर्मेस हेद्दे बरओर और धर्मेस जो है बछाबआ चाहा लियस। लेकिन आदमस बअदस का हाँ, हाँ धर्मे एन गा नुखरअदन, एन्देर ननी नुखरअदय, बअदस का नीन जो है ई स्त्री बुन कमचकय, ई स्त्री जो है एंगन ठकचा कि आ फारमुन मोख़ताचा। और जब हवा बुन स्त्री बुन मेनदस तो स्त्री भी बई का जो है एन गा मा मोख़ा लिक्कन, लेकिन शैतान यानी कि नेर्रे एंगन ठकचा एन्ने बअर की रई। तो जो है धर्मेस गा आरिन बछाबआ बेद्दा लगियस, लेकिन जो है धर्मेस हेद्दे जो है बरना ती जो है एक दूसरेरिन जो है दोष लगाबअनर, इस तरह से नाम एरा ओंगदत। और खुद गही पाप अबुन जो है अबड़ार छिपाबआ गे कोशिश ननर। इन्ना भी जो है नाम जो है खुद गही पाप अबुन छिपाबआ गे करने दूसरारिन नाम दोष लगाबअदत। बरा नाम इन्ना अपन दोष अबुन मान होत और धर्मेस हेद्दे बरओत, नम्है पापन इन्ना धर्मेस क्षमा नना गे तैयार रअदस। बुधवार तो पाठ नू नाम एरदत, धर्मेस नेर्रे बुन अन्ती सराप चिदस। नाम एरदत का नेर्रे जो कि एका लगिया, उड़ियार लगिया, लेकिन अदिन जो सराप चिदस नीन ख़ज्जो मोख़े और जीवन भर अन्ती नीन घेसरारते कुद्दे नुंगे एन्ने बअर की रई। और इदी संगे संगे हवा बुन भी जो है धर्मेस जो है सराप चिदस का नीन जो है बड़ी दुखे गही संगे ख़द्दासिन जन्मए एन्ने बअर की रई। लेकिन ओन्टे जो कि स्त्री गही वंश ती, यानी कि जो है आ ख़द्दस ती, आसा ओन्टे जे रई का आ ख़द्दस ती निंग्है वंश ती ओन्टे आलस बरओस जे कि नेर्रे गही कुक्कन अन्ती गेंजओस, अदिन अन्ती पीटोस चिओस, एन्ने कि जो शैतान अबुन आस हराबओस। ई जो है बड़ी आशा गही कत्था इस उत्पत्ति 3:15 नू नाम पढ़आ ओंगदत जे कि स्त्री गही वंश ती बड़ी दुखे गही संगी का जो है वंश बढ़रओ, दुखे गही संगी जो है ख़द्दासिन जन्मओ, लेकिन जो है आसी वंश ती ओन्टे उद्धारकर्तास बरओस, ई जो है संदेश रई। और आदम्स गही भी जो है आस आदम्स जो है मिट्टी ती कमचकस, इदिगे नीन अन्ती पसीना गलाबए और नीन ओना मोख़ा गही जोगड़ नने और अंत नू नीन मिट्टी नू मिलरए केरे एन्ने बअर की रई जो है इसन नाम एरा ओंगदत का जो धर्मेस जो आर गे सराप चिदस। तो जो है नाम एरा ओंगदत को जो है, उत्पत्ति की किताब 3:15 की, जो कि प्रकाशित वाक्य 12:17 के संगे नाम तुलना नना ओंगदत, शैतान की बारे जो है वर्णन नंजकर। इन्ना नाम एरदत, बृहस्पतिवार की पाठ नू आगे नाम एरदत, आलर गे जो है धर्मेस की योजना, नाम जो कि उत्पत्ति की 3 की 15 ती 24 नू नाम पढ़ा ओंगदत का आलर गे जो है धर्मेस की योजना बरजस। धर्मेस जो है नेर्रे गे ओन्टे दंड चिदस, सराप चिदस, लेकिन जो है, धर्मेस जो है नाम एरदत का जो है स्त्री की वंश ती जो है ओन्टे उद्धारकर्तस बरओस और जो है उद्धारकर्तस जो है आलारिन बछाबओस। इस तरह से जो है, धर्मेस की योजना नाम एरा ओंगदत, जो है धर्मेस आलारिन बछाबआ गे जे योजना कमदस, और आगे चल के जो है, ई जो है, ई धर्मेस ई योजना के तहत जो आगे, स्त्री की वंश ती ओन्टे बछाबउस बरओस और आस जो है, शैतान अबुन हराबओस। इस तरह से जो नाम एरदत, जो कि धर्मेस इन्ना नमन बछाबआ गे योजना कमचकादस। आ योजना के तहत बरा नाम इन्ना धर्मेस ती बरओत और नाम बछरओत। शुक्रवार उल्ता पाठ नू जेके अतिरिक्त अध्याय नू नाम एरा ओंगदत के जो है उज्जना गही मन्नो ती नाम तुलना नना ओंगदत जो है अच्छा और बुरा गही मन्नो संगे, जो कि दोनों मन्नो अन्ती बटकी गही बीच नू रहचा। इन्ना नम्है जीवन नू भी जो है चुनना रई। आ बटकी गही बीच नू जो है दोनों रहचा। इन्ना नम्है हेद्दे भी जो है ये चुनने गही धर्मेस चुनआ गे जो है स्वतंत्रता चिच्चकादस। बरा नाम इन्ना उज्जना बुन चुनओत और उज्जना बुन ख़क्खोत और सदा उज्जना अबुन नाम ख़क्खा ओंगोत। धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। धर्मेस इन्ना ओर्मरिन नमा गे तंग्है नेम्हा बोलतस ती परिपूर्ण नन्दस नेकअन, ताकि नाम उज्जना बुन चुनआ ओंगोत और नाम सदा काल उज्जा ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। बरा नाम इन्ना धर्मेस हेद्दे बरते हुए नाम फिर से गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयू धर्मे बाबा होय, एम अउर होन निंग्है छमे बरदम। इन्ना आलारिन नीन कमचकय दरा मल मुजुरना उज्जन चिआ गे नीन इन्ना एमन चुंचकादय प्रभु। नीन खेअनन गा मल ओन्दरकचकय, लेकिन आलर गे द्वारा इन्ना खेअना बरचा। इन्ना एमा गे नीन सामर चिआ का उज्जना बुन एन चुनआ ओंगोम और सदा निंग्है आ राजिन ख़क्खा ओंगोम। महान बंगय इन्ना जे भी अयंग बंगर सन्नी कोहा निंग्है कत्थन मेनानर, ओर्मर गे नीन आशीष चिआ, और ओर्मर गे दुखे बिन दूर नना, और निंग्है राज गे भागी मना ओंगोम। इन्ना ओर्मर गे नीन आशीष चिआ। नीन एम्है संगे बीती जीवन एकासे रहचकय, अन्नेम आगे जीवन नू मना, नीन इकला होआ बरआ उल्ला निंग्है संगे मेसरआ ओंगोम। बाकी जीवन अबो निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेनादर निंग्है मेर्ख़ राजी नू ग्रहण चिआ। आमीन। धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।